ख़ामोश कुकड़ आज़ाद व्यू यूट्यूब चैनल में भलीकार हूँ आहियां आज़ाद मुख़्तियार जरवार। सचो अॼु जी कहाणी हिकिड़े बांगे जी आहे, ख़ासि तौर ते उन्हनि लाइ जेके इन समाज में ख़ामोश तमाशनि वांगुरु रहनि पिया ऐं उहे सम्झनि था ख़ामोश रहणु बहितर आहे ऐं हू ख़ामोश रही महफ़ूज़ रहंदा। सही कहाणी हिकिड़े बांगे जी आहे। हिकु शख़्स हिकु कुकड़ यानी हिकु बांगो ख़रीद कयो ऐं पोइ उनखे चुगाए चुगाए खाराए पीआरे थुल्हो मतारो करे छॾियईं। से उन शख़्स जा उन बांगे ते नाज़ हूंदा हुआ, बांगे खे जाम भाईंदो हो, दाणा चोगा खाराईंदो हुअसि। सो इहे खाराईंदे खाराईंदे हिकु ॾींहुं सुबुह जो असुर जो टाणे जो मालिक सुतो पियो हो त बांगे रोज़ मूजिबि बांग ॾिनो त हमरा जी अखि खुली पई ऐं निंड फिटी वियसि। सो कुकड़ खे दाॿो ॾींदे चयईं त तोखे मां कोई खाई छॾींदुसि, जेथो वरी बांग ॾिनी तो सिर्फ़ु हिकु ई सूरत में बची सघे थो, जो तोखे सुबुह जो बांग नाहे ॾियणी, तुंहिंजो आवाज़ु मूंखे डिस्टर्ब करे थो, मुंहिंजी निंड फिटाए थो। बांगे साईं जो मालिक जी इहा ॻाल्हि ॿुधी सो डपु विचां रज़ामंदी ॾेखारियईं त मालिक जीअं तूं चवंदे ईअं थींदो, सुभाणे बांग न ॾींदुसि। साईं पोइ ॿिए ॾींहुं ईअं थियो जो उन ई कुकड़ बांगे बांग न ॾिनी। साईं सुबुह थी ॾींहुं गुज़रियो, शाम टाणे ॿीहर मालिक कुकड़ वटि आयो ऐं चयईंसि ते बांगा तो बांग त बिल्कुलु नाहे ॾिनी, पर तो पर छो फड़काया हुआ? जेकॾहिं ॿीहर ईअं कंदे त कुसिजी वेंदे, कोई खाई छॾींदोसांइ, ॿीहर ईअं कॾहिं न कजे, पर न फड़काइजे। साईं किसो कोता थियो ईअं जो टे ॾींहं कुकड़ बांग बि न ॾिनी ऐं वरी पर बि न फड़काया। उन ई टाणे मालिक कुझु न चयो, पर सुबुह गुज़रण खां पोइ ॾींहं जो शाम धारे वरी मालिक कुकड़ खे चयो ॿियो त सभु ठीकु आहे, पर तोखे मूं ॾिठो पिए त तो आदत मूजिबि ॻिची डिघी कई हुई। हाणे ॻिची बि डिघी न कजांइ ऐं पर बि न फड़काइजांइ ऐं आवाज़ु बिल्कुलु बि नाहे करिणो, न त कोई खाई छॾींदोसांइ। साईं त टे ॾींहं ते बांगे न बांग ॾिनी, न वरी पर फड़काया ऐं न ई ॻिची डिघी कयईं। मालिक हिन दफ़े ॾाढो ख़ुशि नज़र आयो, जो बांगे संदसि सभु हुकम मञिया हुआ। उन ई ॾींहुं साईं बांगे जे मालिक बांगे खे कुकड़ खे चयो त हाणे तूं हीअं कजांइ जो रोज़ानो हिकु बेदो ॾे, जे बेदो न ॾींदे त कोई खाई छॾींदोसांइ। साईं कुकड़ अची ॾिनो ऐं दिलि ई दिलि में रोअणु लॻो ऐं संदसि लुड़क अखियुनि में अची विया। कुकड़ दिलि में चयो त हीअ ॾींहं बि ॾिसणा हुआ, सो हुनजे अखियुनि में आब अची वियो, अखिड़ियुनि मां पाणी अची वियसि। मालिक पुछियसि त रोई छो थो बांगा, रोज़ तोखे आऊं को न को हुकुम ॾींदो आहियां, मञींदो आहीं, अॼु छो पियो रोई? से कुकड़ बांगे जवाबु ॾिनो त साईं मालिक मूंखे पंहिंजी माठि माराए विधो, मरणो हो ई हो, पहिरें ॾींहुं कुझु ॻाल्हाए मरां हा, ठोके वॼाए बांग ॾेई मरां हा, पंहिंजो आवाज़ु ऊचो करे मरां हा, घटि में घटि मुंहिंजो ज़मीर त मुतमिन हुजे हा। त साईं बांगे जे इन ॻाल्हि ते मालिक खे बि अहसासु थियो ऐं बांगे ते रहम अची वियसि त बेशक बांगो सही थो चवे। पर साईं हिन कहाणी में असांजे लाइ बि हिकिड़ो वॾो सबक़ु आहे त भाऊ मारिया त उहे बि वेंदा आहिनि जेकी कुझु न कुझु ॻाल्हाइनि नथा, उन ई ग़लति फ़हमी में आहिनि त मथां मुंहिंजो नंबर न अचे, ऐं हू इन ई ग़लति फ़हमी में आहिनि त असां ख़ामोश रहंदासीं त बची वेंदासीं ऐं हिले बहाने सां अंजाम उहो ई थींदो। सो साईं बांगे जो उहो ई किसो थियो, ॿिए ॾींहुं बांगे बेदो न ॾिनो ऐं मालिक कोई खाई छॾियसि ऐं बांगे जी कहाणी ख़तमु थी वई। सो साईं असां वटि बि अहिड़ा खोड़ सारा माण्हू आहिनि जेके मौत जे ख़ौफ़ खां कंध निवाए ग़ालिब लुटेरनि खे, ज़ालिमनि खे बि दुआ सलामी पिया थींदा आहिनि ऐं उन्हनि खे हा में पिया मिलाईंदा आहिनि। से असां समाज जे उन्हनि क़ौमी कारकुननि लाइ सलाम पेश करियूं था, उन्हनि खे जेकी ॾाढ जबर ख़िलाफ़ु आवाज़ उथारिनि था।
त उमेद आहे कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वधीक इन क़िस्म जूं कहाणियूं किसा ॿुधण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा।